नाज़रीन, सिंध समाचार में अवां खे भलीकार आऊं आहियां ताहिरा वज़ीर। सब खां पहिरीं अवां खे कोठड़ी मां ख़बर ॾियूं, जिते सिकंदराबाद कॉलोनी जे रहवासी 17 वरनि जे नौजवान हयात भट्टी घरेलू परेशानियुनि खां तंग अची ज़हरीली दवा पी आपघात जी कोशिश कई। नौजवान खे गणती जोगी हालत में सिविल अस्पताल हैदराबाद मुंतकिल कयो वियो आहे। तफ़सील मालूम करण लाइ राब्तो कयो आहे कोठड़ी में मौजूद टाइम न्यूज़ रिपोर्टर शौकत मैमुण सां। जी शौकत मैमुण, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी तारा, ही कोटड़ी जो साइट एरिया जे सिकंदराबाद कॉलोनी जो इलाइक़ो आहे, जितां जे रहवासी 17 साल नींगर हयात अली भट्टी पारां ज़हरीली दवा पी आपघात करण जी कोशिश कई आहे। संदसि वारसनि मूजिबि घरेलू परेशानियुनि खां तंग अची नींगर ज़हरीली दवा पीती आहे। नौजवान खे शुरूआती तौर ते बिलावल मेडिकल अस्पताल कोटड़ी आंदो वियो, जितां खेसि हालत संदसि ख़राब हुजण करे हैदराबाद जी सिविल अस्पताल ॾिनो वियो, जिते संदसि हालत गणती जोगी ॿुधाई पई वञे। जी महिरबानी अवां जी शौकत मैमुण तफ़सील ॾियण लाइ। शौकत मैमुण कोठड़ी मां तफ़सील ॿुधाए रहियो हो। सिकंदराबाद कॉलोनी जे रहवासी 17 वरनि जे नौजवान नींगर पारां घरेलू परेशानियुनि खां तंग अची ज़हरीली दवा पी आपघात जी कोशिश कई वई। गाजी खुहावड़ वेझो पुराणे तकरार तां मरखण बिरादरी जे में झेड़ो थी पियो। चाकू लॻण जे नतीजे में बशीर मरखण सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे नाज़ुक हालत में इस्पताल दाख़िल कयो वियो। अवां खे ॿुधायूं पिया नाज़रीन, गाजी खुहावड़ वेझो पुराणे तकरार तां मरखण बिरादरी में झेड़ो थियो। चाकू लॻण जे नतीजे में बशीर मरखण सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे नाज़ुक हालत में इस्पताल दाख़िल कयो वियो आहे। वधीक तफ़सील मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे मुदस्सर खुहावड़ सां। जी मुदस्सर खुहावड़। जी तारा, गाजी खुहाड़ भरसा ॻोठ गाजी खान मरकंड में मरकंड बिरादरी जे ॿिनि धुरनि में पुराणे तकरार तां झेड़ो थी पियो, जॾहिं त चाकू लॻण करे बशीर अहमद मरकंड सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे मरणी हालत में गाजी खुहाड़ थाणे ते आणण बाद इलाज लाइ वारा अस्पताल मोकिलियो वियो, जितां खां ज़ख़्मी खे लाड़कान अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। जॾहिं त ज़ख़्मी बशीर अहमद मरकंड जे वारिस औरतुनि क़ुर पाक खणी जवाबदारनि ख़िलाफ़ एहतजाज कयो आहे। उन मौक़े ते ज़ख़्मी जी माउ हलीमा ख़ातून चयो त असांजो हिन पुराणे तकरार सां को बि वास्तो न आहे। बेगुनाह मुंहिंजे पुट खे जवाबदारनि चाकुनि जा वार करे मरणी कयो आहे ऐं मूंसां इंसाफ़ कयो वञे। जॾहिं त गाजी खुहाड़ थाणे ते 6 ॼणनि अब्दुर्रहीम मरकंड, फिदा हुसैन, राशिद मरकंड ॿियनि ख़िलाफ़ एनसी दाख़िल कई वई आहे। जॾहिं त गाजी खुहाड़ पुलिस जो चवणु आहे त असां मुख्य जवाबदार खे गिरफ़्तार कयो आहे। जी तारा। महिरबानी अवां जी मुदस्सर खुहावड़ तफ़सील ॾियण लाइ। लाड़काणे वेझो ॻोठ लाल बख्श बुगटी में बुगटी बिरादरी जे ॿिनि सगन भाइरनि में ज़मीनी तकरार तां झेड़ो थियो। झेड़े दौरान फायरिंग जे नतीजे में 4 भाइर सख़्तु ज़ख़्मी थी पिया। लाड़काणो मां टाइम न्यूज़ रिपोर्टर नादिर अबड़ो असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी नादिर अबड़ो, कहिड़ा तफ़सील आहिनि? हा जी ताहिरा, लाड़काणे भरसा ॻोठ लाल बख्श बुगटी जे रहवासी बुगटी बिरादरीअ जे ॿिनि सगन भाइरनि में ज़मीनी तकरार तां झेड़ो थी पियो, जंहिंमें हथियार जा बट ऐं लठियूं लॻण सबबि 4 भाइरनि अहमद अली ऐं बख्तियार अली, साजिद अली, अमजद अली सख़्तु ज़ख़्मी थिया, जिन खे संदन वारस खणाए इलाज लाइ चाणकाए अस्पताल जे एमरजेंसी वार्ड मुंतकिल कयो, जिते खेनि तिबी इमदाद ॾिनी वई आहे। जिते ज़ख़्मियुनि एहतिजाज कंदे सहाफ़ियुनि खे ॿुधायो त असांजो भाउ कराची वासी पुलिस अहलकार मुख्तियार अहमद बुगटी ऐं चाचे अब्दुल रज़ाक बुगटी ज़मीन जी तकरार तां असांखे हथियारनि जा बट ऐं लठियूं हणी ज़ख़्मी करे छॾियो आहे ऐं बाद में हू फरार थी विया आहिनि। अहिड़ो इतला असां हद जे तालके थाणे जी पुलिस खे ॾिनो, पर पुलिस हिन वक़्त ताईं का बि कार्रवाई न कई आहे ऐं अहलकार भाउ तोड़े चाचे ख़िलाफ़ का बि कार्रवाई न कई वई, जंहिंमां असांखे भाइरनि खे जेको आहे जान जो ख़तरो आहे, असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे। जी महिरबानी अवां जी नादिर अबड़ो तफ़सील ॾियण लाइ। नाज़रीन, दादू में शागिर्दनि पारां शागिर्द यूनियन जी बहाली समेत ॿियनि मसइलनि जे हल लाइ एहतजाजी रैली कढी वई। संदन चवणु हो त शागिर्द यूनियन जी बहाली न थियण ताईं मसइला हल न थींदा। तफ़सील ॿुधाए रहियो आहे फता शेख। जी दादूअ में इनकलाबी शागिर्द महाज़ जे सॾ ते शागिर्दनि जे पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। वॾे अंग में जेके शागिर्द आहिनि उहे उन्हनि पारां अल्लामा आई काज़ी लाइब्रेरी खां प्रेस क्लब ताणी मार्च करण खां पोइ हिते कचहरी रोड ते धरणो हणियो वियो आहे। असीं शागिर्दनि खां पुछंदासीं हुननि जा कहिड़ा कहिड़ा मसइला आहिनि। दादू में जेके शागिर्द गॾु थिया आहिनि उहे पंहिंजे मसइलनि तहत गॾु थिया आहिनि। उन्हनि जा कुझु चंद मसइला इहे आहिनि त जेका कुझु पोयनि सालनि खां जेका दादू कैंपस जी बिल्डिंग रोलड़ जो शिकार आहे, त शागिर्द जो सफ़र हाणे टुटी चुको आहे। हाणे हू सवाल कनि था त आख़िर असांखे तव्हां केतिरो चरियो कंदो।
जॾहिं असां तव्हांखे फीसूं ॾियूं था त असां उन फीसुनि मां असांखे तालीमी इमारत छो नथी ठाही वञे। उन सां गॾु फीसुनि में इज़ाफ़े ख़िलाफ़ बि अॼु शागिर्द गॾु थिया आहिनि। मुल्क जी GDP जो जेको टोटल सैकड़ो तालीम ते ख़र्च कयो वेंदो उहो घटिजंदो वियो। शागिर्दनि जे जेके फीसुनि में आहे उहो हर साल इज़ाफ़ो कयो थो वञे। बिल्डिंग्स नयूं नथियूं ॾिनियूं वञनि। दादू कैंपस जी जेका बिल्डिंग आहे, दादू जो असां मसइलो ॻाल्हायूं त सालनि खां उनजी बिल्डिंग जो प्लाट वरितल आहे, बिल्डिंग जो कमु मुकमल नथो करायो वञे। फ़क़ति जेका कॉलेज जी बिल्डिंग आहे उन ते कब्ज़ो करे वेठा आहिनि, जंहिंमें सिर्फ़ु 2 डिपार्टमेंट हलंदा। बिल्डिंग जो कमु मुकमल करायो वञे, हिते 8 खां 10 खां 15 डिपार्टमेंट थी सघंदा। मक़ामी सतह ते असां ॾिसूं त दादू जे अंदरि सिंध यूनिवर्सिटी जो जेको कैंपस आहे उन जी बिल्डिंग जो कमु जेको आहे उहो अञा ताईं न शुरू करायो वियो आहे। उहो सालड़नि खां बिल्डिंग जेको आहे उहो रोड़े जो शिकार आहे। ॿिए तरफ़ लाइब्रेरी खां वेंदे ट्रांसपोर्ट ताईं, हॉस्टल्स ताईं दादू जे मक़ामी शागिर्दनि खे इलाही सारी तकलीफ़ आहे। स्कूल ऐं कॉलेजिस बंदि थियण जे बावजूद बि जेको आहे ॿिए हंधि को बि अहिड़ी जॻह न आहे जिते शागिर्द इहा पंहिंजी तदरीसी अमल जारी रखे सघनि। सो उन जे करे लाइब्रेरी खे खोलियो वञे त शागिर्द रुॻो अॼु रोडनि ते न आहिनि। शागिर्द तारीख़ी तौर ते पंहिंजे मसइलनि लाइ पंहिंजे हक़ लाइ निकिता आहिनि। पाकिस्तान जी तारीख़ जे अंदरि और 1984 खां वठी शागिर्द पंहिंजी जदोजहद में आहिनि। उन जदोजहद जे करे ज़ाज मार्शल दौर में पाबंदी मरी वई ऐं पाबंदी मरण जो बुनियादी मक़सदु इहो हो त शागिर्द पंहिंजे हक़ लाइ ॿाहिरि न निकिरनि ऐं उहो सिलसिलो 1984 खां वठी हींअर ताईं हलंदो पियो अचे। ऐं पोयां जेके बि गवर्नमेंट आहिनि उन्हनि पाबंदी खे हटायो कोन्हे को, छो जो हर हुकुमरान जी उन सरमादार बुनियाद ते इहा पॉलिसी रही आहे त केर बि शागिर्द पंहिंजे हक़नि लाइ यूनिवर्सिटी जे अंदरि तालीमी इदारनि पंहिंजे हक़नि लाइ अॻिते न अचे। हींअर बि उहो साॻियो ई मसइलो आहे। तालीमी इदारनि जे अंदरि यूनिवर्सिटी खां वठी स्कूलनि ताईं जेकी फीसूं महांगियूं आहिनि, जेके ट्रांसपोर्ट जेकी मुहैया नथी कई वञे, जेका हॉस्टल जा मसइला आहिनि या शागिर्दनि सां जेके हिरासमेंट जा मसइला आहिनि, सभई हिन सिस्टम जे अंदरि हलनि था पिया। हिकु त महांगी तालीम आहे, ॿियो हाणे कोरोना ऐं वबा जे कोरोना ऐं लॉकडाउन जे करे जेको SOP ते अमल करण जी ॻाल्हि कई वई आहे, उन में बि ऑनलाइन जे क्लासिस थियनि था त उन में उहे फैसिलिटीज़ कोन्हनि के शागिर्दनि वटि, कंप्यूटर कोन्हनि के, लैपटॉप्स कोन्हनि के उन्हनि वटि, ऐं इंटरनेट जे पैकेज तमामु महांगा आहिनि। असांजा मुतालबा इहे ई आहिनि त हिननि शागिर्दनि खे हिकु त सभु खां पहिरियों तबक़ा निज़ामी तालीम जो ख़ात्मो करे, फीसूं तमामु जेका सस्तियूं कयूं वञनि, फीस जेको आहे शागिर्दनि खां वरिती वञे, ट्रांसपोर्ट मुहैया करे ॾिनी वञे शागिर्दनि खे, हॉस्टल जा मसइला, उन सफ़ाई जा मसइला, पाणी जा मसइला हल कया वञनि। तालीमी इदारनि जे अंदरि मज़हबी बुनियाद परस्ती खे हथी वठाइण जे लाइ जेका शागिर्द यूनियन हुई उन्हनि ते पाबंदी मढ़ी वई हुई। इहो जवाज़ ॾियारे करे त शागिर्द जॾहिं यूनियन में अचनि था त उहे झेड़ा था थियनि ऐं तालीम तबाह थी थिए। पर उन खां पोइ ॾिसूं था असां त उन कानून जे पास थियण खां पोइ, शागिर्द यूनियन ते पाबंदी लॻण खां पोइ, जहिड़े तरीक़े सां यूनिवर्सिटियुनि जे अंदरि तालीमी इदारनि जे अंदरि सियासत ऐं उन्हनि जा जमहूरी ऐं आइनी हक़ जेके आहिनि उहे गज़ब कया विया आहिनि। एहतिजाजी मुज़ाहिरो कंदड़ शागिर्दनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। संदन चवणु आहे त शागिर्द यूनियन ते 1984 खां पोइ जेका बंदिश पई उन जे करे सिंध जे अंदरि इंतिहा पसंदी, मज़हबी इंतिहा पसंदीअ खे हथी मिली ऐं शागिर्दनि जा मसइला वधंदा विया। अॼु बि जेको आहे शागिर्द इंतिहाई हालात खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। गॾोगॾु जेको आहे सिंध यूनिवर्सिटी कैंपस दादू जी जेका बिल्डिंग आहे उन जो कमु रोड़े जो शिकार आहे ऐं लाइब्रेरियूं जेके आहिनि उहे वक़्त खां अॻु बंदि कयूं थी वञनि ऐं शागिर्दनि सां जेके ऑनलाइन क्लासिस वरिता वञनि था उन में कंहिं बि क़िस्म जी फैसिलिटीज़ नथी ॾिनी वञे। हुननि जो मुतालबो आहे त शागिर्दनि जा जेके मसइला आहिनि उहे जल्द हल कया वञनि। ॿी सूरत में शागिर्दनि पारां भरपूर एहतिजाजी तहरीक हलाई वेंदी। कैमरामैन दीदार शेख सां गॾु फताह शेख, टाइम न्यूज़ दादू। फताह शेख जी दादू मां रिपोर्ट ॾिठी नाज़रीन। उन खां पोइ राणीपुर मां खे ॿुधायूं माज़ूर नौजवान जे घरां थियल चोरी वारियूं ख़बरूं टाइम न्यूज़ ते हलण बाद SSP ख़ैरपुर नोटिस वरितो ऐं SSP जे हुकुम ते माज़ूर नौजवान शुएब मजीद आराई जे फ़रियाद ते संदसि ज़ाल समेत 3 ॼणनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। राणीपुर मां रज़ा राजपर असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी रज़ा राजपर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी, टाइम न्यूज़ ते माज़ूर नौजवान जी ख़बर नशन थियण खां पोइ SSP खैरपुर अमीर सऊद मक्सी नोटिस वरितो, जंहिंखां पोइ राणीपुर थाणे ते बोदलामाला जे रहवासी माज़ूर नौजवान शुएब मजीद आराई जी फ़रियाद ते पंहिंजी ज़ाल सवेरा मला, साले आफ्ताब मला ऐं मंज़ूर राजपर ते केस दाख़िल कराए वरितो आहे। जॾहिं त फरियादी जेको पंहिंजे शुएब मजीद आराई पंहिंजी फ़रियाद में ॼाणायो आहे त 2 ॾींहं पहिरियों मुंहिंजी ज़ाल सवेरा मला, साले आफ्ताब मला ऐं मंज़ूर राजपर जी घर में पंहिंजे सोन ऐं हिकु चोरी करे। महिरबानी मुंहिंजी रज़ा राजपर तफ़सील ॾियण लाइ। कराची जे इलाइक़े शाह लतीफ़ मां गुज़िरियल हफ़्ते खां पुरस्कार नमूने गुम थियल
12 वरनि जे नींगर जो पतो न पइजी सघियो आहे। तव्हांखे ॿुधायूं पिया नाज़रीन, कराची मां जिते शाह लतीफ़ मां गुज़िरियल हफ़्ते खां पुरस्कार नमूने गुम थियल 12 वरनि जे नींगर जो पतो न पइजी सघियो आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील मालूम कयूं था। कराची मां हबीब जमाली असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी हबीब जमाली। जी बिल्कुल ही शाह लतीफ़ जो इलाइक़ो है चौकुंडी में गुज़रियल हफ़्ते पुरस्कार नमूने गुम थियल 12 वरनि जे नींगर जो अञा ताईं जो पतो है वो न पइजी सघियो है, जंहिं सबब संदसि वारिस जेके आहिनि उहे सख़्त परेशान आहिनि। नींगर फरमान जंहिंजी उमिरि 12 वरह है वो हफ़्तो अॻु गुम थियो, पर पुलिस उन हवाले सां अञा ताईं के बि क़दम न खयां। वारसनि जो चवणु आहे त जेको थाणो आहे उते गुमशदगी जो इतलाह बि ॾिनो आहे, पर पुलिस कंहिं बि क़िस्म जी मदद करण जे लाइ तयारु नाहे। नींगर जे वालिद फिदा हुसैन एडिशनल आई जी कराची गुलाम नबी मेमन खां मुतालबो कयो आहे त हू इन मामले जो नोटिस वठे ऐं संदसि नींगर जेको पुटु आहे उनखे बादियाब कराए। जी महिरबानी मुंहिंजी हबीब जमाली तफ़सील ॾियण लाइ। सीता रोड में लाइब्रेरी जे क़याम लाइ नौजवाननि पारां एहतिजाजी रैली कढी वई। नौजवाननि जो चवणु हो त 6 महीननि खां एहतिजाज करे रहिया आहियूं, पर ध्यानु नथो ॾिनो वञे। इन जा तफ़सील ॿुधाए रहियो आहे टाइम न्यूज़ रिपोर्टर इम्तियाज़ बोगियो। नाज़रीन, असीं इन वक़्त सीतापुर जी रेलवे स्टेशन ते बीठा आहियूं, जिते शहर जा नौजवान सरकारी लाइब्रेरी जे क़याम लाइ सरोपा एहतिजाज आहिनि। उन हवाले सां अचो त संदन खां वीचार वठजनि त छा पिया चवनि। त सीता सरजनार फोरम ऐं स्टूडेंट डेवलपमेंट ऑर्गेनाइजेशन जे तरफ़ां गुज़िरियल 6 महीननि खां सीता रोड में सरकारी लाइब्रेरी जे क़याम जे लाइ जदोजहद हले पई। उन सिलसिले में असां सीता रोड खिरप नाथन शाह प्यारो स्टेशन फुलजी स्टेशन ऐं दादू में बि एहतिजाज करे चुका आहियूं, पर हींअर ताईं हुक्मराननि जे कन ते जूं बि नथी चुरे। जेसीं ताईं असांखे लाइब्रेरी नथी मिले उन में भली 10 साल लॻी वञनि, असीं रोडनि ते रस्तनि ते सिंध जे हर शहर जे प्रेस क्लब जे अॻियां दाहींदासीं ऐं प्रेस क्लब वारा हक़ वठंदासीं। आला अदलिया खां मुतालबो पिणु कयूं था त 80 लख आबादी रखंदड़ शहर सीता रोड खे लाइब्रेरी ॾिनी वञे ऐं चूंडियल नुमाइंदा जेके इन हिसाब सां को बि क़दम नथा खणनि। पर हिन महिल ताईं असांखे न को रिस्पॉन्स मिलियो आहे, न ई असांखे को जवाबु मिलियो आहे। असुल में असांजा जेके वॾेरा आहिनि, बोतार आहिनि, सरमाएदार आहिनि ऐं जागीरदार आहिनि, उहे नथा चाहिनि त असांजे समाजनि में लाइब्रेरियूं क़ाइमु थियनि, जिथां हर मकतब फ़िक्र जो शागिर्द पढ़ी लिखी पंहिंजी मंज़िल ते पहुची ऐं वॾेरनि सरदारनि बोतारनि जागीरदारनि जा पक्त ऊंधा करे। इन जे करे हुन लाइब्रेरी जे ख़िलाफ़ आहिनि। असांजे सीता जा आवाम नौजवान रुली थो वञे त असां 3 लख आबादी जे शहर हूंदे करे आसपास ॻोठ इलाइक़ा जे ॻोठ जा आहिनि, उनखे नौजवान खे लाइब्रेरी ॾिनी वञे ताकी उन जो ॿारनि जो मुस्तक़बिल ब्राइट थिए, त असांखे वधि में वधि ग़रीब आवाम खे फ़ाइदो मिले। साईं, लाइब्रेरी जी मांग आहे ऐं लाइब्रेरी जेको आहे सो शागिर्दनि जो असुली हक़ आहे। जीअं त हुकूमत जे पॉलिसी जे मुताबिक़ हर ज़िले ऐं UC जे हिसाब सां लाइब्रेरी ॾिनी वेंदी आहे ऐं रिकॉर्ड में त असांखे जेको मालूम आहे त होस थी सघे थो त माना किरोड़े कम आहिनि असांजे जेके थियनि पिया था फाइलनि जे हिसाब सां, पर के कम थियनि कोन था। नाज़रीन, अमीननि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो चवणु आहे त सीता रोड 80,000 खां वधीक आबादी रखंदड़ शहर आहे, जंहिं लाइ सरकारी लाइब्रेरी जो न हुजणु हितां जे शागिर्दनि में बेचैनी जी लहर पैदा थियल आहे। हिननि मुतालबो कयो आहे चूंडियल नुमाइंदनि ऐं ॿियनि वस वारनि खां त हिते सरकारी लाइब्रेरी ॾेई शागिर्दनि में बेचैनी ख़तमु कई वञे। ॿी सूरत में लाइब्रेरी जे न मिलण ताईं असांजो एहतिजाज जारी रहंदो। इम्तियाज़ अहमद बुगियो, टाइम न्यूज़, सीता रोड। इम्तियाज़ बोगियो जी रिपोर्ट मां ॾिठी नाज़रीन सीता रोड मां। उन खां पोइ अव्हांखे ॿुधायूं काज़ी अहमद वेझो मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस तरफ़ां ॻोठ ते चढ़ाई ऐं फायरिंग करण वारे अमल ख़िलाफ़ ॻोठाणनि तरफ़ां रंडकूं विझी रोड ब्लॉक करे छॾियो, जंहिं सबबि कराची खां लाहौर ऐं सखर खां कराची ॾांहुं वेंदड़ सवें गाॾियूं बीहजी वयूं। काज़ी अहमद मां टाइम न्यूज़ रिपोर्टर अला रखियो सियाल असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी अला रखियो सियाल। बिल्कुल तारा काज़ी अहमद पुलिस थाने जे हद में वाक़ ॻोठ आहे जाम खान रिंद, जिते मुबैना तौर सकरंड खडर समेत 6 पुलिस मोबाइलनि में सवार थी एहलकारनि जेको सो ॻोठ ते मुबैन चढ़ाई करे ऐं जेको ॻोठाणनि मथां जेका मुबैना फायरिंग कई आहे। अहिड़े अमल ख़िलाफ़ ॻोठाणनि ख़ालिद रिंद, जावेद रिंद, रियाज़ रिंद जे अॻवानी में ख़बर स्टाफ वटि क़ौमी शराह ते रंडक विझी रोड
ब्लॉक कयो जंहिं सबब कराची खां लाहौर ऐं सखर खां कराची ॾांहुं वेंदड़ जेके ईंदड़ वेंदड़ जेके मुसाफ़िर गाॾियूं ऐं ॿियूं जेका ट्रैफिक जेका आहे उहो बीहजी वई जॾहिं त 1 कलाक मुसलसल क़ौमी शराह ब्लॉक रहण खां पोइ काज़ीमंद पुलिस थाने जो SHO उते धरणे वारे हंध ते पहुची मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं करे उनखे जेको इंसाफ़ ॾियण जो यकीन करायो त जेका पुलिस खे नाइंसाफ़ी कई आहे त असीं इन मामले खे ॾिसंदासीं जंहिं बैदि ॻोठाणनि पुलिस जी यकीन दयानी करण खां पोइ जेको क़ौमी शराह खोले छॾियो। जी महिरबानी मां जी अल रखियो सियाल तफ़सील ॾियण लाइ। सिखाट क़ौमी शाहराह ते क़ाइम ॻोठ मोहम्मद सिद्दीक चौहान ख़ाली करे डाहण लाइ मुख़्तियारकार मटियारी गरी मशीनरी ऐं 7 थाणनि जी पुलिस साण करे पहुतो जिते पुलिस ऐं ॻोठाणनि में चकरियूं थी पयूं जंहिं बाद ॻोठ जी औरतुनि ऐं ॿारनि इंतिज़ामिया खे ॻोठ डाहण न ॾिनो ऐं मशीनरी जे साम्हूं बीहजी विया। इन जा तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर कामरान महमूद खान। जी कामरान महमूद, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? जी ताहिरा, बिल्कुलु मटियारी भरिसां सेखाट थाणे जी हद में सेखाट क़ौमी शाहराह ते हिकु क़दीमी ॻोठ क़ाइमु आहे मोहम्मद सिद्दीक चौहान, जंहिंमें चौहान बिरादरी ऐं सोलंगी बिरादरी जा माण्हू रिहाइश पज़ीर आहिनि। उहो ॻोठ ख़ाली कराइण ऐं डाहण लाइ मुख़्तियारकार मटियारी जेको 7 थाणनि जी पुलिस साण करे उते पहुतो जिते ॻोठाणनि ऐं इंतिज़ामिया विच में चकरियूं थी पयूं जंहिंजे नतीजे में मुतासिर जेके औरतूं आहिनि उन्हनि रंडकूं विझी गरी मशीनरीअ जे साम्हूं बीहजी वयूं ऐं ॻोठ डाहण न ॾिनूं जॾहिं त इंतिज़ामिया पारां हिकु घर डाहे पट कयो वियो जंहिंखां पोइ कुझु औरतुनि जेको मुज़ाहिरो कंदे पंहिंजे पाण मथां पेट्रोल हारे ॾिनूं ऐं पाण खे साड़ण जी कोशिशि कई ऐं घर ॿाहिरां जेके कख रखियल आहिनि लोढ़ा रखियल हुआ उन्हनि खे बाहियूं ॾेई छॾियूं जंहिं बैदि इंतिज़ामिया वापसि वञण ते मजबूर थी वई। उन मौक़े ते मुतासिर औरतुनि जो इहो चवणो त असां 50 सालनि खां हिते रिहाइश पज़ीर आहियूं ऐं हिकु 72 वॾेरे जे चर्च ते सेखाट पुलिस ऐं इंतिज़ामिया रेवेन्यू इंतिज़ामिया असांजा घर डाहण चाहे थी। ॿिए तरफ़ इंतिज़ामिया जो इहो चवणो त अदालती हुकूमत अहिड़ी कार्रवाई कई आहे ऐं हीअ जेका ज़मीन आहे उहा कंहिं थमा बिरादरी सां तालुक़ु रखंदड़ माण्हूअ जो सर्वे नंबर आहे जंहिंजे करे अदालत में हिननि ॿिन्ही धुरियुनि जा हिक ॿिए मथां केस हली रहिया हुआ। अदालत में फ़ैसिलो अचण बैदि अहिड़ी कार्रवाई कई पई वञे। जी ताहिरा, महिरबानी जी कामरान महमूद तफ़सील ॾियण लाइ। नाज़रीन, एकता दिहाड़े जे सिलसिले में गुलशन हदीद वारे इलाइक़े में नौजवाननि पारां रैली कढी वई। उन मौक़े ते क़ौमी गीतनि ते रक़्स बि कयो वियो। तफ़सील ॿुधाए रहियो आहे नाज़ शहर। हदीद में सिंधी नौजवान जेके आहिनि उन्हनि पारां जेको आहे अॼु टाइम न्यूज़ ऐं रोज़ानी पंहिंजी अख़बार जे सॾ ते जेको आहे उन्हनि सकाफ़ती रैली कढी रहिया आहिनि। असीं उन्हनि खां मालूम कंदासीं त उन्हनि जो अॼु जी सकाफ़ती रैली जे हवाले सां छा चवणु आहे। सबका पहिरियां त असां टाइम न्यूज़ वारनि जा थोराइता आहियूं जिन्हनि हीअ सकाफ़त जो ॾियारो अनाउंस कयो ऐं हिते क़दम भरिया। हीअ जेका रैली आहे असां हर साल सिंध जे मोहबत सां जे हवाले सां कढंदा आहियूं। सिंधी कल्चर प्यार ऐं अमुन जी धरती आहे ऐं जॾहिं बि सिंध जी सकाफ़त जो मक़सदु मल्हाइण जो मक़सदु असां प्यार ऐं अमुन जो दर्स ॾियूं। इहो सॼी दुनिया ते पैगाम पहुचायूं। सिंधी पुरअमन माण्हू आहिनि ऐं सिंधी कल्चर जेको आहे उहो अमुन जो निशानी आहे। अली काज़ी साहब ऐलान कयो आहे सिंध असांजी जिंद आहे ऐं कराची सिंध आहे जे नाले सां असां इन जी भरपूर हिमायत कंदे त असां अमुन परस्त क़ौम आहियूं ऐं हीअ असांजी सकाफ़त अजरक ऐं टोपी आहे ऐं हिनखे अॻिते खणी असां हलूं पिया ऐं असां चाहियूं पिया त सभु अमुन सां ऐं प्यार मोहबत भाईचारे सां गॾु रही हिन सिंधी क़ौम खे ऐं हिन कराची शहर समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि खे आबाद करे ऐं उन्हनि खे तरक़ी ॾियण में पंहिंजो अहम किरदारु अदा कयूं। साहब जा ऐं टाइम न्यूज़ वारनि जा थोराइता आहियूं जिन जे करे असांखे हीउ माना प्रोग्राम मिलियो आहे सकाफ़ती प्रोग्राम असांखे मिलियो आहे तमामु सिंधी क़ौम खे ऐं असां हर साल जीअं हिन साल बि सकाफ़ती रैली कढी आहे गुलशन हदीद में जंहिंमें असां पंहिंजी सिंधी जी सकाफ़त खे उजागर कंदा आहियूं। 6 तारीख़ ते इंशाल्लाह तमामु दोस्तनि खे असांजी गुज़ारिश आहे त माना भरपूर तरीक़े सां निकिरनि ऐं 6 तारीख़ वारो जेको ॾींहुं आहे उनखे ईद जीअं सेलिब्रेट कनि। ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थी थिए कराची जहिड़े इंटरनेशनल शहर में रही करे असांजे नौजवाननि
अॼु सकाफ़ती ॾींहुं मल्हायो आहे ऐं सकाफ़ती ॾींहं खे मल्हाइण जे लाइ हू भरपूर कोशिशूं करे रहिया आहिनि पंहिंजी सकाफ़त खे ज़िंदा रखनि था जेका ईंदड़ नसलुनि ॾे ट्रांसफर थी थिए मां सम्झां थो इहा ख़ुशाइन शइ आहे पंज हज़ार साल पहिरें खां सकाफ़त आहे जीअं असां इहे मल्हाईंदासीं त असांजे आम जेको नंढड़ो में नंढड़ो घर में वीचारो रहे थो ऐं नौजवान ऐं ॿार असांजे मैसेज मिलंदो त असां ऐं जी क़ौम जे लाइ तमामु बहितर आहे ऐं असांजी इहा सकाफ़त आहे हज़ारां साल पुराणी सकाफ़त आहे टोपी रक असांजो कल्चर डे आहे जंहिंखे असां वॾे शौक़ु ऐं जज़्बे सां मल्हायूं पिया हिन टाइम असांजी इहा रैली निकिरंदी हिन हिल पार्क खां गुलशन हदीद जे अंदरि इंशाअल्लाह 6 तारीख़ ते एकता जो ॾींहुं भरपूर तरीक़े सां मल्हाईंदासीं सकाफ़ती ॾियारो आहे हर 6 दिसंबर ते मल्हायो वेंदो आहे ईद जी तरह असांखे त्योहार जी तरह असां मल्हाईंदा आहियूं जो जेको सकाफ़ती ॾींहुं आहे उनखे भरपूर नमूने सां मल्हाइणु घुरिजे ऐं असांखे ही शऊर जेको आहे टाइम न्यूज़ अली काज़ी पारां जेको ॾिनो वियो आहे असीं उन ते उन्हनि जा थोराइता आहियूं ऐं 6 दिसंबर ते जेको आहे भरपूर नमूने सां असां सकाफ़ती ॾींहुं मल्हाईंदासीं ऐं कराची प्रेस क्लब ऐं मुख़्तलिफ़ प्रेस क्लब जेके आहिनि उन ते गॾु थी असां ज़ाहिर दुनिया खे इहो पैगाम ॾींदासीं त सिंधी हिकु शानदार क़ौम आहे नाज़रीन नाज़ शहर जी अवां रिपोर्ट ॾिठी सिंध समाचार में फ़िलहाल एतिरो ई अवां ॾिसंदा रहो टाइम न्यूज़।